कब से खोले हो भैया चैनल ला? ये चैनल 2017 से खोले मैं। वो समय जब नवा नवा जियो सिम आए रहिस ना, हाँ, तो वो समय खोले रहेन एला। छत्तीसगढ़ महतारी। हाँ। तो शुरू से एमा आप छत्तीसगढ़ी में ही इंटरव्यू लेते हो? शुरू से छत्तीसगढ़ी में, मतलब अच्छा, शुरू में अब तक कितना इंटरव्यू हो गए? इंटरव्यू सबो मिला के तो लगभग 350 से ज्यादा हो गए। अरे वाह, बहुत बहुत बधाई भैया आप ला। महूँ सब्सक्राइब कर लूँ। जी मैम। का नाम? मोर मितान। मोर मितान। ठीक है। छत्तीसगढ़ी में चलथे मैम हमर मन के। हाँ। सबो चीज छत्तीसगढ़ी में रहिथे? सब छत्तीसगढ़ी। ज्यादातर हमर मन के इंटरव्यू ह कलाकार, कला संस्कृति से जुड़े हुए रहिथे। अच्छा। और बीच बीच में अधिकारी मन के भी इंटरव्यू करत रहथन। अच्छा, बहुत बहुत धन्यवाद, आप मोर इंटरव्यू करे हो। मैं देखूँ भी एकर, एक दो इंटरव्यू मैं देखे हूँ एकर, लेकिन अब मैं सब्सक्राइब करूँ। जी मैम, धन्यवाद मैम। आईपीएस के ख्याल कब से, मतलब ऐसे कोन ला देखे हो तो लगिस कि महूँ ला अब आईपीएस बनना है, यूपीएससी की तैयारी करना है, ऐसे टाइप के जो है कैसे मन में विचार आइस, कब के बात रहिस होही? जैसे मैं आप मन ला बताऊं कि हमन तीन बहिनी रहेन, तो मोर माँ किरण बेदी मैडम ला बहुत अपन आदर्श माने, काबर कि वो बहुत ही निडर और बहुत बोल्ड व्यक्तित्व के महिला रहिसे। तो मोर माँ हमेशा चाहे कि हमन वो टाइप के बनन, तो हमेशा मोला बोले कि देखो, बनना है तो ऐसे बनना है। तो मैं अपन तरफ से प्रयास करेंव, पर जब हम छोटे रहिथन तब कई बार हमन कोई चीज ला, जैसे कोनो भी पूछे का बनना है आप ला, तो मैं कहूँ मोला किरण बेदी बनना है। मोला ये नहीं पता रहिसे वो पुलिस वाले के का है, जो भी चीज है। फिर ओखर बाद जैसे जैसे बड़े होइन तो कई बार हम खेल कूद में एती ओती होके आप अपन लक्ष्य ला भूल जाथव। लेकिन जब मैं कॉलेज में आया हूँ तब मोला महसूस होए कि जोन प्रवृत्ति मोर हे अउ जो चीज मोला करना अच्छा लगथे, ओमा ये प्रोफेशन बहुत सूट करही। अउ एक प्रकार से सेवा के ही भाव लेकर के मैं सर्विस में आए रहेंव और भगवान के दया से मोर आईपीएस में सिलेक्शन होइस हे। अउ ओखर ऊपर अउ दया ये होइस कि मोला छत्तीसगढ़ काडर मिलिस, मोर होम काडर है, जहाँ सेवा करे के अवसर मिलत हे, तो एखर बर मैं भगवान के शुक्रिया अदा करता हूँ। तो बस धीरे धीरे करके ही ये सर्विस के प्रति रुझान बनिस, अउ आज आईपीएस बने हूँ और ईश्वर से प्रार्थना है कि जितना भी जन्म लो तो आईपीएस ही बनो। जी मैम, जैसे आप मन ह जब तैयारी भी करत रहे हो, तो तैयारी के दौरान आप मन के पढ़ाई ह कतेक घंटा के रहा है? जैसे हम बात करबो, कैसे शुरुआत करो, जब सुबह आप मन ह उठते हो और जब सोए के समय रहितिस, के के घंटा पढ़ो, कैसन टाइप के तैयारी रहा है? अभी के युवा मन भी जानना चाहत है कि काबर ओमन तैयारी करत हो तो ओमन भी जान सके। भैया, जब मैं पढ़ाई करत रहे हूँ तो हमर मन के एक सर रहिस हे, वो एक बात बहुत अच्छा बोलिस। जब आप मन पार्क में अपन दोस्त संग बैठे बर जाते हो तब तो ये नहीं देखो कि कतना घंटा होए, तो आप मन पढ़ाई करे के बेरा कार देखते हो कतना घंटा होए। तेखर पाए के मैं कभी भी घंटा देख करके पढ़ाई नहीं करे हूँ। मैं बस यही देखे हूँ कि प्रतिदिन के अपन टारगेट बनाए रहे हूँ कि आज मोला ये पढ़ाई करना, आज ये करना, वो करना, आज इतना खत्म करना। जब तक वो टारगेट मोर खत्म नहीं होत रहिस हे तब तक मैं अपन पढ़ाई ला जारी रखूँ। और जैसे दो तीन चीज़ रहिस हे कि प्रतिदिन मोला, जैसे मैं बच्चा मन देखत होही तो ओमन ला भी बताना चाहत हूँ कि न्यूज़पेपर आप मन ला डेली पढ़ना है। फिर एक सब्जेक्ट आप कोई चुने रहिथव, तेखर अतना चैप्टर, आज मैं चार चैप्टर करहूँ, तो वो चैप्टर हो गए। मान लीजिए कि आपके मैथ्स और रीजनिंग कमज़ोर है, आप सीजीपीएससी और अन्य एग्जाम मन के तैयारी करत हो और आप ला लगथे कि रोज ओला प्रैक्टिस करना है, तो 1-2 घंटा वो प्रैक्टिस करूँ। ओखर अलावा वो करंट अफेयर आप ला मान लो देखना या कुछ और चीज़ देखना, मैप देखना, एटलस, तो ऐसे चार पांच चीज़ के लिस्ट बना करके जब तक वो खत्म नहीं होए तब तक अपन ला उठना नहीं है। हाँ, जरूर, बेशक के मतलब कभी चाय पिए के मन करत है तो आप उठत हो घर में खाना वाना खाए बर। मोर एक रूटीन रहिस हे कि मैं शाम को एक घाव मोला घूमे बहुत अच्छा लगे, तो मैं एक चक्कर अपन एक्टिवा पकड़ के घूमे बर जरूर जाऊँ। अउ आदतन मोर दुर्ग में जो हमर एसपी बंगला है, तो मैं ओला देखूँ तो मोला बहुत मोटिवेशन लगे। बाहर ऐसे नाम लिखे रहितिस, फलाना फलाना भारतीय पुलिस सेवा, देख के मोला बहुत संतुष्टि होए। तो मैं अपन गाड़ी लेता हूँ, अपन घर से 5-7 मिनट के रास्ता है, तो मंदिर जाता हूँ, मंदिर के बाद मैं ओला देखता हूँ और खुश हो जाता हूँ, वापस आके फिर पढ़ाई करता हूँ। तो यही मोर रूटीन रहिस हे, अउ बस यही तरीके से मैं पढ़ाई वढ़ाई करूँ। सुबह उठे के बाद नाश्ता वाश्ता करके नहा के जो पढ़ना शुरू करूँ, ते दोपहर तक जब हमन ला खाना खाना कुछ है तब तक पढ़ाई करूँ, ओकर बाद फिर थोड़ी आराम करके फिर चाय वाय पी के फिर पढ़ना शुरू करूँ, तो रात तक पढ़ाई करत रहूँ। लगभग कई बार 2-2:30 बज जात रहिस, रात में ज़्यादा पढ़ाई करूँ मैं, हाँ, सुबह थोड़ी कम पढ़ाई करत रहूँ। हाँ।